धन्वने परिते धन्वनो हेतिरस्मान् प्रवृत्त विश्वतः अधोय इषिस्तभारे अस्मन्निदेहितम् शम्भवे नमः नमस्ते यस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः नमो हिरण्यबाहवे सेनान्ये दिशाञ्जपतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनाम्पतये नमो नमः सस्पिञ्जराय त्विहीमदेवधीनाम्पतये नमो नमो बब्लुसाय विव्याधिनेन्नानाम्पतये नमो नमो हरिकेशायोपवीतिने पुष्टानाम्पतये नमो नमो भवस्य हेत्यजगदाम्पतये नमो नमो रुद्राय तदाविने क्षेत्राणाम्पतये नमो नमः सूताय हन्याय वनानाम्पतये नमो नमः रोहिताय स्तपतये वृक्षाणाम्पतये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणाम्पतये नमो नमो भुवन्तये वारिवस्पदाय औषधीनाम्पतये नमो नमः उच्चैर्घोषाय ग्रन्थे देवतीनाम्पतये नमो नमः कृष्णवीताय दावदे सत्त्वनाम्पतये नमः नमः सहमानाय व्याधिन आव्याधिनीनाम्पतये नमो नमः ककुभाय निषङ्गिणे स्तेनानाम्पतये नमो नमो निषङ्गिन शुद्धिमते तस्कराणाम्पतये नमो नमो वञ्जते परिवञ्जते स्तायूनाम्पतये नमो नमो निचेरवे परजरायारण्यानाम्पतये नमो नमः सृगाभ्यो जिगागुंसद्भ्योमष्टनाम्पतये नमो नमो सिमद्भ्यो नक्तं जरभ्यः प्रगृन्दानाम्पतये नमो नमो उष्णेशिने गिरिजराय कुलुञ्चानाम्पतये नमो